तो संगवारी हो, जय जोहार। कैसे हो आप सब? भाई बेटी, नहीं करना, क्या खिसका रही है लल्ला? मैं वीडियो बना रही हूँ ना। ते लइका मन ह ना कोई भी वीडियो बनान नहीं दे, इतना मुश्किल रहथे। बाबू भी ऐसे करथे, ये भी ऐसे करथे। तो संगवारी हो, मैं आज आप मन ला राखी दिखाने वाले हूँ। आगे आने वाला है रक्षाबंधन, तो जो मैं राखी खरीदे हूँ ना, तो ओकर पहले मैं आप मन ला दिखा देता हूँ मोर ब्लाउज, मतलब जो नया है। तो ये इस टाइप के है, एकर डिजाइन हाँ बहुत ज़्यादा प्यारा है, मस्त लगत है, एकदम अच्छा लगत है। स्लीवलेस पहनना है तो थोड़ा बहुत इस टाइप के डिजाइन वगैरह कर दूँ ना तो अच्छा लगे। तो संगवारी हो, एकर पहले मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि मोर पतिदेव मोर लिए कुछ ले हे, का ले हे ओला मैं आप मन ला दिखा देता हूँ, है ना। तो ये ले हे मोर लिए माइक, काबर कि जैसे बैकग्राउंड आवाज़, जैसे कि मैं अभी जो वीडियो डालूँ ना, ओमे आप मन ला करके आवाज़ आही, जैसे कि पंखा चलत हे, बाहर के आवाज़ आवत हे, तो इस टाइप की आवाज़ आही। तो एमे ना माइक में दो माइक है, एला एक यूज़ कर सकते हैं और दूसरा सेकंड पर्सन भी यूज़ कर सकते हैं। और ये एकर नॉइस कवर करे वाला है, मतलब जो बाहर के आवाज़ है ना ओला, वायरलेस हरे, एकदम सुंदर है। Microphone receiver with Type C connector, है ना। तो संगवारी हो, एला मैं हा अभी लगाने वाली हूँ, चलो देखथन, है ना। और एकर साथ में मस्त मोला मिले रहिस चार्जर, और ये मोला पता नहीं रहिस हे, एमे चार्जर भी मिले है ऐसे करके। बाद में भैया बोलथे कि आप अपन चार्जर वाला से कर लूहू, ऐसे करके, है ना। तो इस टाइप के, पर एला काबर दे है वो पता नहीं है मोला, काबर के दूसरा टाइप के माइक हरे और ये एकर चार्जर हरे। बहुत सुंदर है, मस्त, मोर दिल खुश हो गे। और ये मोला लगभग पड़िस हे 2000 के आसपास के हरे, ज़्यादा वाला नहीं खरीदे हूँ मैं, ज़्यादा वाला खरीदूँ तो मैं तो बर्बाद हो जाऊँ। आईफोन ले हाबो, है ना, ओकर बाद ये सब लूँ तो मैं पूरा बर्बाद हो जाऊँ। और अभी मोर पतिदेव भी ले है मोबाइल 40,000 के आसपास के। तो एमे ये देख सकते हो, ये ओकर बॉक्स है ना, और ये तो एला हमन ह वैसे चार्ज तो नहीं करे हों, पता नहीं हावे नहीं है, हावे हावे चार्ज हावे। तो एक ठन के यूज़ नहीं है, तो एक ठन ला मैं यहाँ पे रख देता हूँ। यहाँ पे देखो साइड मन में चार्ज करे के दे है, और ये हरे एकर टाइप सी, मतलब एला जैसे हमन ओमे कनेक्ट कर दे ना, तो अब ओमे आवाज़ नहीं जाए। और ओकर बाद ये है ना, तो ये मस्त हो गए संगवारी हो मोर लिए, काबर कि बैकग्राउंड साउंड जो बहुत ज़्यादा आथे और बहुत दिक्कत होथे, जैसे भी कहीं भी जाना रहथे, तो जैसे कि मोला प्रमोशन वीडियो मिले रहिस, तेमे बैकग्राउंड साउंड बहुत ज़्यादा रहिस हे, तो वहीं से ही मैं हमर पतिदेव ला बोले हूँ कि मोला चाहिए करके, तो फिर खरीदिस हे। और अच्छा है, मस्त माइक है। और तो संगवारी हो, चलो मैं अब आप मन ला आगे एक चीज और दिखा देता हूँ, मोर सेकंड ब्लाउज ला भी दिखा देता हूँ जो नया मैं हा सिलवाए हवो। तो संगवारी हो, आप मन ला मोर ब्लाउज कलेक्शन के वीडियो बहुत सारा मिले होही, फिर ये देख सकते हो इस टाइप के भी डिजाइन बनाए हवो मैं हा, जो बहुत सुंदर लगत हे। ये हा अभी आप मन ला एक आध वीडियो में देखे ला भी मिल जाही, एकदम सुंदर है साड़ी, एकदम मस्त साड़ी है संगवारी हो, कोई नहीं बोलही ये साड़ी ला देख के कि ऐसी है करके, एकदम जबरदस्त साड़ी है, दिल खुश करने वाला। और ये भी देखो ब्लाउज के डिजाइन, स्लीवलेस पहनना है ना, तेकर लिए एकदम कंफर्टेबल है, तो अच्छा लगत हे मस्त। बाकी ये है कि हमन हा बाहर सिटी में ये सब ला पहन सकथन, गांव एरिया में नहीं पहन सकन, है ना, काबर कि गांव एरिया में थोड़ा सा अपन हिसाब से, अपन सांस्कृतिक हिसाब से रहना चाहिए, मोर ऐसी मानना है। तो संगवारी हो, एक कोलाब्रेशन के साड़ी भी मिले है मोला, पेड प्रमोशन वाला एक साड़ी भी रिसीव्ड हो है। तो वो साड़ी, ये एकर ब्लाउज हरे संगवारी हो, एकर वीडियो मैं हा बना नहीं पाहूँ, देखथों एक ठो बनाहूँ। और ये हरे साड़ी, है ना, ज्यादा सुंदर है, मस्त लगत है, है ना। ये यहाँ पे मस्त वर्क दिए हुए है संगवारी हो, यहाँ पे ये दे। तो ये साड़ी हा आप मन हा वहाँ से ले सकथो, और मोला कोलैबोरेशन के लिए मिले है तो फ्री में मिले हेवे। और तो आप मन हा जरूर से विजिट करहू, अगर आसपास के मन हा देखत हो ना, मनीष वस्त्रालय, तो आप मन हा जहू और विजिट करहू, बहुत अच्छा अच्छा कलेक्शन रहथे वहाँ। थोक में भी आप मन ला साड़ी देखे ला मिल जही। तो ये मोर सेकेंड कोलैबोरेशन के वीडियो हरे संगवारी हो, मतलब मोला इतना खुशी होथे अपन आप में, है ना। और फिर चलो अब मैं आप मन ला दिखाता हूँ, ज़्यादा वीडियो लंबा नहीं करूँ। अब मैं आप मन ला दिखात हूँ राखी। अच्छा, ये तो ब्लाउज हरे। तो संगवारी हो, आप मन ला एक चीज और बता देत हूँ, मैं ह ब्लाउज सिलाई भी सीख गे हावों, तो ओकर वजह से ना मैं ह एमन ला रखे रहे हूँ। एक ठो वीडियो बनाए रहे हूँ, बट वो बहुत ज्यादा लंबा हो गे रहिस हे, तो डिलीट करना पड़ गे। तो ये वाला ब्लाउज ला मैं ह सिले हूँ संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला जरूर से बताहू, ठीक है। फिनिशिंग वगैरह कैसे है, अभी सीखे हैं, मतलब सीख गे रहे हूँ मैं ह, 2 साल पहली भी सीख गे रहे हूँ, लेकिन भूल गे रहे हूँ, काबर के डिलीवरी प्रेगनेंसी में ना सिलाई नहीं करना रहा है, तेकर वजह से मैं ह पूरा भूल चुके रहे हूँ। जस्ट सीखे रहे हूँ और प्रेगनेंसी लगे रहिस हे, तेकर वजह से। तो ये मैं ह पहला ब्लाउज सिले हूँ और सूट भी सिले हावों, लेकिन ओमन ला अभी नहीं दिखात हूँ। ये देख सकते हो, है ना, कटोरी वाला ब्लाउज। ये प्रिंस कट हरे और ये कटोरी वाला हरे। तो आप मन ला कैसे लगिस हे जरूर से बता दो कमेंट करके। और अभी ये मन में हुक उक लगे नहीं है, हुक लगाहूँ। और इसी तरह से एक और ब्लाउज है सेम, ये देख सकते हो जो मैं पहने हूँ ना वो वाला। तो ओमे आप मन ह एला भी कर सकते हो संगवारी हो, एला अटैच करवा सकते हो। अगर आप मन ला ये कंफर्टेबल नहीं लगत है तो यहाँ पे नेट लगवा सकते हो। तो मोर कुछ इस तरह से है और सेम टू सेम है, है ना। और ये है 2-3 साल पहली के ब्लाउज हरे, तो एला थोड़ा सा रिपेयरिंग करे बर दे रहे हूँ मैं हा अभी। और मोर एक ठो ब्लाउज आप मन ला दिखाए नहीं रहे हूँ, ये वाला बहुत ज्यादा सुंदर है। और ये मैं ना एकदम सेलिब्रिटी वाला टाइप के सिलवाए रहे हूँ एला, कुछ डिफरेंट टाइप के आप मन देख सकते हो। यहाँ पे पूरा पाइपिंग के वर्क है, है ना, साइड में पाइपिंग है। और ये कटोरी, कटोरी नहीं है, प्रिंस वाला ही हरे, प्रिंस कट हरे, एकदम डिफरेंट टाइप के है एकर स्टिचिंग। हाँ, ये दे, एकदम सेलिब्रिटी वाला। और एला मैं सिलाए रहे हूँ ना, तो 300-350 के लगभग आसपास लगे रहिस हवे। और चलो फिर मैं आप मन ला राखी भी दिखा देता हूँ, थोड़ा सा व्लॉग में बने रहो आप मन, है ना। तो संगवारी हो, अब मैं आप मन ला राखी के कलेक्शन भी दिखा देता हूँ। बहुत सुंदर सुंदर राखी है, जबरदस्त है राखी मन हा। तो आप मन ह भी जाओ जल्दी जल्दी से शॉपिंग कर लो, वैसे भी प्राइस अब बढ़ने वाला भी है। और मैं है ना, ये ह राखी ओपन हो रहिस हे तो वही दिन ही खरीदे रहे हूँ। ऐसे नहीं है कि मैं अकल ही खरीदे हूँ, अकल ही खरीदे हूँ, अकल ही खरीदे हूँ, ऐसे नहीं, बस मोर पसंद आ गइस हे मैं खरीद लिया, है ना। तो यहाँ पे ये देख सकते हो, कुछ इस टाइप के है, इनमें पूरा एडी के स्टोन लगे हुए हैं, पूरा एडी के स्टोन हरे मन हा, है ना। उसी टाइप के ये भी है, पूरा स्टोन वाला ही हरे, एकदम जबरदस्त है, बहुत सुंदर है वे, मस्त। और सेम वैसी ये भी है, एकर कहीं रखा गे हे कवर हा, तो ये देख सकते हो। अभी से मैं हा राखी खरीद ले हूँ ना, और ए मन हा सब एडी के हरे, एडी बहुत ज्यादा महंगा मिलथे, तो आप मन एकर से ही अनुमान लगा सकते हो। ये पूरा एडी देखो, चमकत भी है, है ना, ऐसे में चमकत नहीं दिखे, मस्त चमकत है, सुंदर लगत, मस्त। हेयर बेल्ट भी बन जाही आराम से। तो ये वाला, तो मैं ह इतना जल्दी राखी के शॉपिंग काबर कर डले हूँ, काबर कि मैं ह मार्केट गे रहे हूँ, तो फिर ना वही दिन खुलत रहिस हे, तो मैं ह एकरे वजह से तुरंत तुरंत खरीदी कर ले हूँ, और फिर बाद में कहाँ जाहूँ ऐसे करके सोच के। मस्त लगत है, देखो एकदम बेहतरीन, बेहतरीन है, मस्त। फिर ओकर बाद ये है ना, तो एमन कुंदन के हरे, पूरा राखी है, कुंदन वर्क हरे ए हा, और ओमन हरे पूरा एडी के हरे। तो एडी के राखी बहुत ज्यादा कॉस्टली पड़थे और ये कुंदन के भी कॉस्टली पड़थे। ये देख सकते हो, इनमें प्राइस भी शायद नहीं लिखे है। ये 40 रुपए, 40 रुपए लिखा है। तो ये देख सकते हो, कैसे लगत हे आप मन ला, जल्दी से कमेंट करके बता दो, ठीक है। मस्त है। तो चलो संगवारी हो, आज के लिए वीडियो यहीं तक है। और वही दिन ना मैं ये वाला कंगन ला भी खरीदे रहे हूँ। ये वाला कंगन मोला 110 रुपए या 160 रुपए समथिंग कुछ पड़े, पता नहीं, याद नहीं आवत है। तो ये वाला कंगन ला भी खरीदे रहे हूँ, एकदम मस्त लगत है ये वाला कंगन, हाँ, सुंदर से देखो। तो चलो संगवारी हो, वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाथे, तो यहीं पे समाप्त करता हूँ। प्लीज आप मन ह अच्छे से लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिए करो, वीडियो ला भी पूरे देखे करो संगवारी हो। और चलो फिर यहीं पे समाप्त करता हूँ। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।